जय जोहार संगी हो। बात हरे एक ठन गांव के, जिहां रहाय एक झन सेठ। सेठ हा ओतेक धार्मिक किसम के मनखे तो नी रहाय, फेर ओहा रोज मंदिर जाय अउ आधा दिन सत्संग अउ साधु महात्मा मन करा गुजारे। सेठ करा एक ठन रथे मिट्ठू। जे बेर सेठ हा मंदिर जाय, मिट्ठू हा सेठ ला कहाय कि मंदिर जाबे त साधु महात्मा ले मोर एक ठन सवाल ला जरूर पूछबे कि मोला आजादी कब मिलही। फेर सेठ हा मिट्ठू के ए सवाल ला कभू नइ पूछे। मिट्ठू के बात ला ओहा अनसुना कर दे। अइसने कई दिन बीत जथे। एक दिन सेठ हा गुनथे कि आज मेंहा मिट्ठू के सवाल ला महात्मा से पूछ लेथों। अउ अब सेठ महात्मा करा पहुंच जथे अउ पूछथे, "मोर मिट्ठू हा कब आजाद होही?" महात्मा ए प्रश्न ला सुन के बेहोश हो जथे। सेठ हा एला देख के तुरते अपन घर आ जथे अउ मिट्ठू ऊपर बड़ नाराज होथे। "तेहा बड़ टोनहा अउ एकदम खराब मिट्ठू हरस। तोर सवाल ला जब महात्मा ला पूछेंव, त ओहा अपन सुध बुध ला खो के बेहोश होगे। अब मेंहा तोर कोनो प्रश्न ला नइ पूछंव।" अइसने कहिके सेठ हा सोए बर चल देथे। अब बिहिनिया होथे, सेठ हा अपन अंगना म आथे, त सेठ हा काय देखथे कि मिट्ठू हा तो मर गे हे। सेठ ला बड़ दुख होथे। ओहा पिंजरा ला बाहिर म ले जाके मिट्ठू ला निकालथे। अब जइसने ही मिट्ठू बाहर आथे, ओहा अपन पंख ला फैला के दूरिहा आसमान म उड़िहा जथे। अब ओ सेठ हा फेर महात्मा करा जाथे अउ ओला सबो बात ला बताथे कि गुरुजी, मोर मिट्ठू हा तो बड़ चालू निकलिस। बिहनिया जब मैं ओला देखेंव, त लागिस कि ओहा मर गे हे, अउ जइसने ही ओला पिंजरा ले बाहिर निकालेंव, ओहा तो उड़िया गे। सेठ के बात ला सुन के महात्मा हा मुस्काथे अउ कथे, "ते अभी भी मोर इशारा ला नइ समझेस, फेर तोर मिट्ठू हा समझ गे। मेंहा ओला बेहोश होए के नाटक करे बर बोले रहेंव, ताकि ओहा आजाद हो सके। तेहा रोज मंदिर म मोर जगह आके ज्ञान के बात ला सुनस, फेर अपन जिनगी म तेहा ओला कभू धारण नइ करेस। फेर तोर मिट्ठू हा मात्र मोर एक ठन इशारा ला ही समझ गे।" संगी हो, कहानी के सार सोझे हे कि हमर गुरु या हमर ले बड़े जउन भी ज्ञान के बात ला बताथे, जउन कुछु भी अच्छा सिखाथे, ओला ध्यान से सुनना चाही अउ अपन जिनगी म अपनाना चाहिए। ज्ञान ही एक ठन अइसे चीज हरे जेकर कोनो मोल नइ होय। फेर ए फ्री के चीज म आप मन बहुत तरक्की कर सकथव, अपन जिनगी म सफल बन सकथव। कहानी बने लागिस होही त बहुत बहुत धन्यवाद। मैं आप मन के संगी ललित कुमार। आप मन हमर अउ बहुत अकन मोटिवेशनल कहानी ला देख सकथव हमर यूट्यूब चैनल सुग्घर गोठ मा। धन्यवाद। जय जोहार।